के सांस रहे हो? माँ बाबू आशीर्वाद ले लो। अरे क्यां का आशीर्वाद है? कौण सै ये? बाबू, या तो मेरी बहू सै, अर या भाभी है मेरी। रे किसी बहू सै? नाम बेरा ना, गाम बेरा ना, कड़े तै पकड़ के ल्याए इन्नै? बहुआं बरगी बहू है बाबू, और के। आग बहू सै, नाक कटवाओगे गाम में। न्यू कहेंगे चंद्रपाल के छोरे भजा ल्याए। क्या थी? क्यों चिल्लाण लाग रहा है? अरे सही है, तेरे जूते ना घिसेंगी। छोरे ब्याह कर ल्याए अर अपनी पसंद की करके लेकर आ रहे हैं, तू क्यों भड़क ले रहा है? रे सच्ची भड़क ले रहा हूँ, तन्ने के बेरा? गाम में कोई बोलण कोन देगा, तू तो घर नै बड़ी रहेगी। आई ढाल के भरोसा सै, सारा हूंज बाहर के नै अर रफू चक्कर हो जाएंगी। ओ कलजीभे, अपनी डाट ले जीभ नै। अरे गाम तो पाछा रुक्के मारेगा ना, पहले तू ढिंढोरा पीट देगा। इस गाम वाले नै के बेरा इब्बे? अरे गाम वाले तो आपे बेरा पाट जागा, आज नहीं तो तड़के। बाबू, देख, म्हारी भी मजबूरी रही है, हम इन्हें पसंद करें थे अर ये हमने पसंद करें थे, इस मारे हमने ब्याह कर लिया। अर बाबू, तू तो कह्या करे कि बेटा कोए धर्म का काम करे ना, तो उसमें पीछे नहीं हटना चाहिए। तो यो तो बाबू हमने धर्म का काम यो है के धर्म का सै? बहुत दुखी थी बाबू ये, इनके माँ बाप के जाने के बाद अपना पेट गुजारा करण खातर दिहाड़ी मजदूरी करे थी बाबू, अर हमने इनके ब्याह करके इनका भी भला करया है अर अपना भी। अरे मेरा मुंह माथा तो फूक दिया रे, सुथरी ढाल ब्याह के ल्यावां रे, इब न्यू तो भजा के ल्याया सै, ब्याह कोनी करके ल्याया। तो ब्याह कौन करता इनका? इनका कोए सहारा कोनी, ना माँ बाप, ना कोई और चाचा। अरे तब हमने बतावां रे, हम ही सुथरी ढाल। क्यों कलह तार रहा है, हैं? न्यू ना बालकां नै आशीर्वाद देकर ना भीतर बाड़। अरे लोग बात बाबू, एक बात और मैं कहना चाहूंगा, इनका एक मामा मामा है, इनके बाबू एक मामा मामा है, वो भी कंस वर्गा, वो इन्हें बेचना चाहवै था, उसके डर तै हमने बहुत जल्दी ब्याह करना पड़ा यू। बाबू, रही संस्कारां की बात, बहुत संस्कारी और बहुत गुणवान है ये। आए गुणवान सै। डट्या रह बेटा, आरती थाली ले आऊंगी, पर डटे रहो। हाँ माता, अच्छा कर। देखिए चा चढ़ रहा सै, जाण तो कोई देश जीत के आए सै। बाबू, न्यू कह्या करें परमात्मा जो कुछ करवावै ना, वो अच्छे खातर करवावै है। अरे इब यो काम हो गया, इस बात नै कितने दिन तक लेके बैठा रहेगा? तू भी दोनों बोड़िया के सिर पर टेक के ना हाथ। अरे तमने के बेरा, तम तो बालक सो। क्यों बहस मुश्किल तो मन्ने सै। बहस सै देख के। राजी घणी हो रही है, बहुत चा चढ़ रहा सै। और अब राजी क्यों कोनी होगी? इनका छोरा का ब्याह हो गया है। और माँ, जल्दी टीका ला दे, बहुत गर्मी हो रही है। ले, तेरा तो तकाजा है ना निमटे। चलो, ढंग के मार दिए माँ। अच्छा, मैं मारूंगी, हैं? बकवास कितने करा ले। चलो बेटा, चलो बेटा, सोला पादर आगे ना, चलो भीतर ना। यो, उरला। परला दे। चल बेटा, तू भी। आ पानी सरा कोरा। अच्छा। देख, या भी सै ना, ओले सड़ाओगे रे फलाने। के आ रहा है? के आ रहा सै? तन्ने के बेरा स्याणी दुनियादारी का, लोग सौ सौ बात बनावेंगे, कोई किमी कहेगा, कोई किमी कहेगा, सुन लेगी के तू? लोग तो बात बनाण ते पैदा हो रहे हैं, तू सुने जा, ठीक? अरे न्यू ना देखता, म्हारे बालक की खुशी इन्ना में सै, के दिक्कत हो रही है तेरे? मेरे स्याणी दिक्कत या सै, ये न्यू भजा के ल्याए सै, ना वो मनदीप भी सै छोरा, खूब धूम धड़ाके तै ब्याह करया, सुथरी ढाल, सारा गाम में न्यू भाई ब्याह होया। तन्ने न्यू नहीं दिखी? अरे न्यू भी देख ले, अक ना दोनों छोरे इब के कहण लाग रहे थे, हैं? अरे ये मेहनत मजदूरी तै अपना पेट पाल रही थी। अरे न्यू आगी, इनका मामा तन्ने बेरा किसा बताण लाग रहे हैं। ठीक हो गया, बढ़िया घर में ब्याही गई, खूब सेवा पाणी करेंगी। अर तू ठाडे घर में देखा है ना, आके ना लात मारा है रे। हाँ, सारे देश का ठेका तन्ने ले राख्या सै, ये गरीब हांडै नै, इन और लिया आड़ै, धर्मशाला बना दी घर की। तेरे गेला कौन माथा मारे? तेरे गेला तन्ने के मानी सै कदे बात, आज मानेगी? मानन की हो तो मानू। सारे उल्टे माँ बेटा एक हो रहे सै। या ऑर्डर कर दूंगे, बढ़िया बुरशट आ रही है, या कर दूं ऑर्डर। ठीक, आ जाएगी एक दो दिन में। सारी हाण इस फोन में लागे रहियो, नू मत देखियो घर ने के चाल रहा है के नी। के पटमेली पड़गी? पटमेली? हाँ। तुमने देख्या कोनी घर में कौन आ रहा है? कौन आ गया? घर में रहो और तमने नू ना बेरा पाट रहा घर में के चाल रहा है के नी, चाहे कोए बड़ जाओ, किसी तै कोई मतलब ही ना है। कुकर भड़क रही आज तू, बता के बात सै? भड़क ना रही मैं, जो बात है वा बताण लाग रही हूँ। आपके दोनों भाइयों ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। पागल है के? कोई और देख लिया है यार, मेरे भाई हैं, मन्ने बूझ जाएंगे। बूझ लिया, गंडा पाड़ दिया उनने तो, घर ना आ रही दोनों तो बन्नो। वाए बात है, आपां सौतेले हैं, आपां ने क्यों बताओगे कि के कर रहे हैं, के नी, के मतलब आपां तै, कोई कुछ ना मानता आपां ने। पागल है के, इसी किमे बात कोनी, वे मेरे भाई हैं, अर बाबू अर माँ, ये मन्ने सगा बेटा माने है, इसी किमे बात कोनी। जै अपना भाई मानते ना, तो सारी बात बताते। और श्याणा, नू थोड़ी ब्याह होया करे, और घर में आगे, घर में बड़ गए, इब तो बराबर की हकदार होगी है, जाण ना पिछाण, के जात की है, के नहीं है। मतलब लव मैरिज करी है? हाँ, लव मैरिज है। काढ़ काढ़ और टिक्के आ रही है। शर्म लिहाज तो होया करे, किस खानदान की, किसकी ना, कम से कम पूछताछ तो होया करे किसे की। यार, मैं तो नू सोचूं, देख, इनकी पर्सनल लाइफ में भी नहीं घुसना चाहिए। तो आपां भी तो इस घर के सदस्य हाँ, अपने ते पूछताछ होनी चाहिए क्यां चीज की। नू थोड़ी है अक जी में आया जब ब्याह कर लिया, जी में आया जब और काम कर लिया। छोटी बात कोनी, बहुत बड़ी बात है या। कई बार स्याणी ना रहा करे ध्यान। कोई ना, इनकी पर्सनल लाइफ है यार, आपां क्यों बीच में घुसां? सही है, जब काल ने इस घर में बहुत घणा बड्डा बवाल हो जाएगा ना, जब भी यही बात कहियो कि इनकी तो अपनी जिंदगी है, कर लेंगे, जब किसी के बीच में ना बोलण दूं मैं तमने। आगी समझ? इसा कुछ ना हो, ये बहुत समझदार हैं, मेरे बड़े भाई हैं यार। कोई बात ना, समझदार है तो देख लूंगी किसेक समझदार है। लाल लत्ते आली आए बाद ने सारे बदल जाया करे, कोई उसा ना रहा करे जिसा पहले होया करे वे। इसी किमे बात ना है, तू ज्यादा भड़क ना ले, मैं करूँ हूँ बात इस बारे में। ना याद रही होगी यार, इतनी बड़ी बात बना। कोई ना, बढ़िया है। यार, एक तो ये इतनी टेंशन है, ऊपर ते यार करूँ मैं, माँ तो बात करनी पड़ेगी, ऊपर के होया है। अरे पार्टी भी दे दूंगा, ब्याह तो आज करा है। हाँ ठीक सै, शाम ने चक्कर मार दिए घर के ना। सुनो के? हाँ, तेरी भाभी बोले। ठीक है, बाद में करूँगा तेरे तो। हाँ। बेरा भी पाट गया के लोगां ने इब तो? पहला ब्याह आई ने 2 घंटे ना। मेरा दोस्त है नरेंद्र लुहाणे का, मैं न्यू कहूँ, उस तै मैं बात ना बता लूँ ना, इतना मेरा रोटी हजम ना हो ले यार, उसने तो पहले ही बेरा पाट गया था। कोई ना, मैं न्यू कहूँ थी। के कह थी? माँ का स्वभाव तो मन्ने अच्छा लग गया, पर बाबू। बाबू मेरा कति नारियल बरगा है, ऊपर तै तो सख्त अर भीतर तै कति नरम है। कोई ना, एक आधा घर में ऐसा आदमी होया ही करे। अरे ना, बाबू की जो डांट सै, ये हमने गलत रास्ते पर जाण तै बचा रही हैं। बाप का साया कितना जरूरी हो है जिंदगी में, आपने बेरा है इन बातां का, क्योंकि आपका तो माँ बाप है कोनी। मन्ने तो दाऊं ते। अच्छा, और अपने घर में कौन कौन है? बस माँ ही बाबू हैं के? माँ बाबू हैं, भाई युवराज है, और या तेरी बेबे आ गई है, एक भाई और है फद्दू, साला किमे करण का ना धरण का ना। न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो उसके बारे में? वो मेरा सौतेला भाई है, जो हमने बिल्कुल भी पसंद कोनी। खामखा की करड़ाई की ढाला म्हारे आगे पाछे चक्कर काटे जागा, भाई, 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 भाई करता। अच्छा, फिर वो भी ब्याह था जा रहा है, अक न्यूए है इबे? ब्याह हो रहा है उसका हूँ तो, लेकिन ना, हम उसने अपने घर में नौकर की ढाला माने हैं, बस उसते फालतू कुछ कोनी। कहण ने तो म्हारा सौतेला भाई है, लेकिन म्हारी नजर में उसकी कोई इज्जत कोनी। अच्छा। अर तू इस बात ने घणी दिमाग पर मत लिए, जो कुछ हो रहा है ना सही है, क्योंकि देख माँ अपनी रही, बाबू अपना रहा, अर इब तम आ गई, हम दो भाई रहे सगे, हैं? और सही कहो हो, और पड़े रहेंगे वो भी वे। हाँ। काम करे जाएंगे। अरे इब ना, आज तै यो घर तेरा है, तन्ने संभालना है, हैं? किसी भी चीज की कोई भी कमी तन्ने महसूस कोनी होण दूं, राणी बन के रहोगी। ना जी, इबे तो माँ बैठी है म्हारे तै ऊपर, वा संभाल रही है, कदे जरूरत पड़ेगी तो मैं संभाल लूंगी। हाय हाय, इन संस्कारां के ऊपर तो मैं मर गया, मैं बहका लिया तन्ने। चलो ठीक सै, किमे चाय पानी पियोगे? हाँ, हाँ। ठीक सै तो। चाय पानी लिया, पी लेंगे। ये काम धाम कर ले, सेवा बहू। आई ना वार कोन्या हुई है, काम भी करवा दूं है। तो उन्हें बिठाओगी उरे, हाण न करता होगा। के करे बाबू? के करे बाबू? इन्हें बता दे सारी, के करा हम। कह दे, तेरी चुगली करा हाँ, शांति पड़ जाएगी इसके कलेजे में। के बात है, तन्ने दिखती है ना, चोटी बुटका बणन लग जाए है। अरे मेरे तेरा आगे खा है। जब मेरे नू समझ में ना आती, हम दोनों बात करते, यो क्यों आया करे बीच में? तू इसके गेली क्यों पड़ी रहा करे? बड्डा बेटा सै यो घर का, तन्ने यो खारा क्यों लागे सै, नू बता दे। तन्ने बेरा कोन्या के, यो क्यों खारा लागे है? जे यो मन्ने पैदा कर रख्या होता ना, तो छाती के ला के राखूं है। तन्ने बेरा यो मेरा बेटा कोन्या, अर ना मैं कदे इसने जिंदगी में मानूं, तो बहस करण की तो इस बात पर कोई जरूरत कोन्या। अरे बहस कोनी, तन्ने एक बात का और कोनी बेरा, नू कहा करे सै बूढ़े बडेरे, अक जामण आली तै पालण आली बड्डी होया करे सै। मैं कोन्या यशोदा मैया। यशोदा मैया। हाथ जुड़वा ले। तन्ने तीनों एक से होने चाहिए, तन्ने दो तो प्यारे लागे, फिर दो तो खारा लागे। मन्ने पेट पाड़ के दो जाम रखे हैं, ठीक? अर वे अच्छे लागेंगे, कद्दे ते लागेंगे। स्याणी दुबायत नहीं करया करे सै बालकां में, समझ गई ना? बाबू, छोड़ो, बीच में के गलत आ गया किमे? ओ। ना, गलत क्यों? तू कदे सही टाइम पे आया है कोन्या। वो क्यों कोनी आते तो अपनी माँ ना खा गया तू, हैं? पैदा होया सही टाइम पे तू। इसका के कसूर सै बेचारे का? फिर तेरा मान लूं? अर इसने पालन खातर तो तेरे ते ब्याह करया मैं, ना मैं क्यां ने परथे करूं था, मन्ने के बेरा था इसी आओगी। ई की भी सुन ले, यो क्यों आड़े कचेरनी तार रहा सै? बोल बेटा, तू बोल, तू बोलण तो कोन दे ना। तू चुप रह रहा है। वो बाबू, मैं नू पूछूं था, दोनों भाइयां ने ब्याह कर लिया के? हाँ, करया सै ब्याह। बेरा कोनी कड़ तै पकड़ लिया है। इसे ब्याह हो थी, ढाल के ब्याह होया करें के? ओ बेशरम, तेरी औलाद सै वे, जिन्ने ब्याह करया है। अर यो, इसका मन्ना तू गुलाम बने, यो इसने तो गुलाम बना कर राख लेगा तो फायदे में रहेगा। अर तेरे क्यों चंटी चढ़ रही है भाई, हैं? तू तन्ने बरात में ना ले गए, जा म्हारे छो उठ रह के। अर मैं बता दूं, बिना बरात, बिना फेरा का ब्याह करके लेकर आ रहे हैं वे, सुनगी? अर कुचेरनी ना तारिए बीच में। माँ, मैं बस पूछूं था, बड्डा होण के नाते वे मेरे ते बिन बताए ब्याह कर ल्याए। ओ मनहूस, तेरे ते बूझेंगे वे, हैं? हम मर गए। अरे बूझे तो म्हारे ते कोनी, तेरे ते किसे बूझे देवे? अच्छा बाबू, ये तो गलत है बाबू। ना ढिंढोरा पीट दिया ही। मैं तो ठीक है, अब मेरे छोटे भाई ने नू नू ब्याह कर लिया, राजी हो रहेगा तू तो, हैं? अब बदनामी होगी म्हारी। मन्ने बेरा है तेरे भीतर में के चाल रहा है। अरे क्यों इसके गेली पड़ रही सै तू भी जुत्ती काढ के ने? यो बेचारा किम्मी कोनी के, अपना सीधा जा सै, सीधा आवे सै। बस चुप रह। चुप रह। चला गया वो, घणा ही माती ना बण्या कर तू। किसी की आत्मा नहीं सतानी चाहिए, समझ गई ना? फिर तू मुंह में बोल कोनी तो इसका मतलब नू है, ऊंट की लंबी घेटी है तो काट लेगी उसने। एक बात बता, हैं? तू तो दावे ठोकण लाग रहा है, अक किसे की आत्मा ना दुखानी। अरे वे दो बहू इब घर में आई हैं, तू उनने बहू ना मानता, अक भजा के ल्या रहे, के बेरा किसी है, किसी ना है, तू आत्मा नहीं सताता के उनकी? या बात स्याणी तू कहंदी जिद अच्छी लागे रे, जिसमें मैं उन्हें घर तै बाहर ना काढ दियूं रे, वो अपना घर नहीं सै भीतर है। या तो बीच बचाव मैं कर रही हूँ, ना तो तू ये ब्याह के लेकर आता ना जब धक्के मार दे। अरे तो कोई सा ढंग था यो ब्याह का, तन्ने कोनी बेरा के? आजकल के बालक, तन्ने 70 बै क्यूकर समझाऊं? तेरी बुद्धि में ना बैठती के बात। आजकल के बालक पढ़े लिखे होकर नुए ब्याह कर लिया करें, माँ बाप की बूझ कोन्या करते, और घर बसा लेंगे तो के दिक्कत है? तन्ने बेरा आजकल के के कांड हुए हैं, ठीक? इनकी राजी तै ब्याह हो रहा है ना, तो चुपचाप है ना, बैठा रह। अरे बैठा पुंजड़ रह, तेरा नाम कोन चल रहा गाम में, गाम में नाम चल रहा मेरा। रेल दे दे गाम में फिर। फलाना के छोरे। हाँ, फलाना के छोरे, तू तो अपने आड़े रह सै, तन्ने के बेरा। स्याणी, तन्ने हमारा घर किसा लाग्या? घर तो बहुत बढ़िया है। अरे ना, तन्ने किसी चीज की जरूरत है ना, तो मेरे ते बता दिए, ठीक है? बाकी तो सारी चीज ठीक है, लेकिन मैं इस घर में काम ना करूँ। तन्ने काम करने की क्या जरूरत है? हमारे घर में दो दो नौकर हैं, तन्ने काम तो बिल्कुल भी कोन करना। नौकर? फिर तो काम करण की जरूरत है कोनी। बाकी है कौन वे नौकर? बाकी है कौन वे नौकर, बताइयो। वो नौकर मेरा सबसे बड़ा भाई और मेरी भाभी। भाई और नौकर? भाई क्यों नौकर होंगे? अरे मैं बात सही करण लाग रहा हूँ, क्योंकि वे सौतेले हैं और वे नौकर हैं घर के। सौतेले? लेकिन है तो आपके भाई। भाई की बात इसी है, वो है ना, पैदा होते अपनी माँ ने खा गया। और भाई भाई एक माँ के होवे, दूसरी माँ के नहीं, ठीक है? और मैंने इस बारे में और बात नहीं करनी। वा बात तो ठीक है, लेकिन इस घर की बहू हुई मैं, ये बात पूछण का तो मेरा हक है। छोड़ इन बातां ने, नू बता, अपना ब्याह तो हो गया, इब कड़े घूमण चालां आपां? मनाली चालांगे बर्फा में। मनाली चल, तेरी इच्छा है तो चालां, बता कब चालना है? बाबू, ओ बाबू, सो गया? अरे सो गया था, आँख लग गई थी। हाँ। बैठा हो, मन्ने बात करनी है किमे जरूरी। बात करेगा, सामने कर लिया रे, मेरे तो भी सांझ किसने देखी? हाँ? समस्या तो इब छिड़ रही। क्यां की समस्या छिड़ गई? न्यू कहूँ था। मन्ने किमे 20 एक लाख रुपये की जरूरत सै। 20 लाख रुपया की? हाँ। के करेगा भाई? साबण की फैक्ट्री लाऊंगा। अच्छा। हाँ, नवा बिजनेस हो जाएगा खुद का। अरे वो बात तो ठीक सै, फिर 20 लाख रुपया होंगे कड़े तै? मेरे पां तो दवन्नी कोनी। पीसे तो आ जाएंगे बाबू, जब तू हाँ भरे तो। हाँ ले, हाँ भर ली, कड़े तै ल्यावैगा पीसे? पेड़ लाग रहा सै कोई, अक तोड़ ल्यावैगा? जिसके खानदानी जमीन हो ना, उसके पेड़ लाग रहा है पीसा का, न्यू मान, एक किल्ला बेच देंगे। अच्छा, इब जमीन का नंबर ला दे, कमा के कोन खाया जा। एक किल्ले की तो बात सै। एक किल्ले की बात कोनी बेटा, जमीन तो खरीद्या करें सैं, बेच्या नहीं करें सैं, माँ हो सै जमीन, ना बेरा हो तन्ने। ये पुरानी बात थी, पुरानी होली। हाँ। ये मॉडर्न सोच के बालक सां हम, और जमीन जमीन माँ नहीं होती, माँ तो माँ ही हो जो या घर में रही है, और जमीन ने बेच देंगे, एक किल्ला न्यू है, साबण की फैक्ट्री लागेगी, हैं, नई नई पीढ़ी बनेगी रोज की, मार्केट में जाएंगी, लोग इस्तेमाल करेंगे, प्रॉफिट अपना होगा। हाँ, ये दूर के ढोल हैं, सुहावने हो सैं, किसे फैक्ट्री में गया भी सै, देख्या भी सै, अक किस तरह बणे सै, कितने बचे सै, के करे। दिल्ली में हांड के आया हूँ, छह सात फैक्ट्रियां में पूरा इंस्पेक्शन करके आया था। कदे न्यू मानता हो ना, नॉलेज बहुत सै मन्ने। अरे तो तू कमा के क्यों खोल ना, लोग कमा कमा खोलण लाग रहे। तो दिहाड़ी करके ल्याऊं 20 लाख, जब जमीन पड़ी बेच देंगे। बेच ले, तमने तो या जमीन दिखे सै। अरे इस्से तै तो नाज आवै सै, वो ही तो खावां सां। तो एक किल्ले का कमा जाएगा, इसे तो फैक्ट्री भी कमा देगी। फैक्ट्री भी कमा देगी। मेरी सुण ले भाई, जमीन जमीन की बेचण बेचण का यो सही हिसाब है, मैं बांट दूंगा हिस्सा, फिर तू चाहे उसका बेचिए, चाहे किम्मे करिए, आग लाइए मेरी। हाँ, या बात ठीक है, तो हमने म्हारे म्हारे हिस्से की दे दे, मेरे तै इस तै दे दे युवराज तै, और मैं अपने हिस्से की बेच दूंगा। बेटा, दो हिस्सा में कोनी बटे जमीन, जमीन बटेगी चार हिस्सा में, समझ गया? चार में क्यूकर? दो है तो हम हैं, मैं और युवराज। अच्छा, मनदीप कड़े जागा? और तेरी एक ओ तो गैलड़ है। मैं न्यू कहूँ सूं, तेरा भाई सै अर बड्डा सै इस घर में। मैं न्यू कहूँ, जो करा बीर की गेल्या आया, दादा का हकदार किसा, आड़े म्हारी जमीन पर उसका किसा हक बे देगा? अच्छा, किसा? अरे एक हिस्सा सै तेरी माँ का अर मेरा, तड़कै तू टूक दे ना दे तमी, तेरा के भरोसा सै? थारे तो हम दूर कोन्या, थारे तो टूक दे देंगे, तू दो हिस्सा में कर इसका काम। बा करे दो हिस्सा में, तू ही स्याणा सै, और कोई स्याणा सै गाम में? लागे तू राजी कोन्या मेरी साबण की फैक्ट्री तै। अरे मैं तो खूब राजी सूं, अक मेरे बेटे कमावे और खूब भाई ऊपर बढ़े, लेकिन वो तो मैं राजी कोन्या। ये मनदीप ने जितना तुम सिर पे बैठा रहे हो ना, इतना अच्छा है कोनी वो, मेरी बसा नहीं रही। अच्छा, तू तो बेरा कोनी के कर दे। अरे बराबर का हिस्सेदार सै, समझ गया? और जमीन मेरे नाम सै, सुण ले, मैं जिसने दूंगा और जिसका नाम कराऊंगा उसका कराऊंगा, वा मेरी मर्जी सै। फिर फूकण नै जामे थे हमने, अक ऊं जनसंख्या बढ़ाणी थी। अरे मैं तो नू जामे थे, मखा कमा के खुआओगे, तू मेरी छाती फूकण लाग रहा सै। कति बेलाज हो गया बाबू तू तो, कति। अच्छा। जमा बेशरम धाप के। अच्छा, मैं बेशरम है? रे, तन्ने शर्म कोनी आवे? मेरे सारे बैठ के ये बात करण लाग रहा। ना हो शर्म है। अरे तेरे हम सगे ओरिजिनल दो बेटे हैं, हैं? सारी जमीन के हकदार हम सैं, आधी आधी कर दे। मेरे सैं तीन बेटे और मैं तीनों ने बराबर मानूं सूं। तीसरा तेरा ना है, गैलड़ है वो। तू फेर मैं न्यू कहूँ सूं झुंझल ना उठवावे। सच्ची बात पर छो उठेगा। हाँ, उठेगा। अड्डी बात करे सै। न्यू बेरा ना होगा, बाप कौन था, के था, के। मैं न्यू कहूँ सूं चुप बैठा रह, समझ गया ना? जितना काम सै उतना ही बोल। तन्ने कह दी ने, मैं आपे फैसला कर दूंगा, तेरी माँ तै बतलाऊंगा और पाछे बता दूंगा कितनी जमीन देनी, के ना करना है। बता देगा? बता दूंगा 2 दिन में, 4 दिन में। तो 2 दिन में बता, भाज के जा किते। 2 दिन में बताता रहिए, मन्ने 20 लाख रुपए ल्या दे दे बस। हाँ, 20 लाख रुपए ल्या के दे दे, बैंक खोल रख्या है मन्ने आड़े, काढ़ के दे दूंगा तिजोरी में तै। हाँ, इतना अच्छा ना है जितनी इसकी मेर ले है। तन्ने के बेरा, वो मन्ने बेरा सै। मन्ने बेरा है। तू तो जले सै उस पे। लेके इससे ना यार भाज जा, थोड़ा अपने ओरिजिनल करा। हाँ, जाण दे, अगले का हिस्सा तेरे के आंट लागे। तन्ने तेरा हिस्सा मिले है ना। म्हारा जमीन फालतू इतनी है कोन्या। तन्ने डाका लागे सै कटोरा लेके ना। के करे बेबे? हे मुस्कान, चा खातर बर्तन ढूंढूं थी अर एक भी बर्तन सूझै कोनी, सारे जूठे पड़े हैं। देखिए, सिंक भरया पड़ा है बर्तनां का। कित है महारानी, बुला उसने। ठीक है, मैं बुला के लाऊं। बुला के के ल्यावे, आड़े ते खड़ी खड़ी रुक्का मार दे, रुक जा आज। प्रीति! के बात है, क्यों रुक्कम रुक्का हो रही है? रुक्कम रुक्का सास ली हो रही हूँ। देखिए, सिंक भरा पड़ा है बर्तनां का, चा खातर भगोणा ढूंढूं थी, पाया ही ना, सारे जूठे पड़े हैं। मांज ले ना बेबे इनने। हाथ तेरे भी हैं अर चा तन्ने पीणी है, ना कि मन्ने। मेरे पे ना मांजे जाए कासण, मांजो अर बणाओ अपने। हाँ, नौकर है तू इस घर की, अर म्हारे तो सुणन में न्यूए आई थी। जाते मैं तन्ने कहूँ हूँ के बर्तन मांज दे, अर वो भी म्हारे आण ते पहले भी तो करया करती, इब्बे भी न्यू सोच ले अक हम आए ना रही। करया करती, ईब ना करूं, ईब तम बराबर की हो, करो अपने। चार चार हाथ ना दे राखे मेरे राम ने, दो हाथ है मेरे, और मेरा बांडा का मैं सारा काम कर लूं हूँ। आगी समझ? अपने कर लियो। के बात, इन बर्तनां में तेरे अर तेरे लोग के जूठे कासण कोन्या? मेरे और मेरे लोग के धो दिए मन्ने। मन्ने बेरा तुम या बात कहोगे। कोई ना, ये भी तू ए मांजेगी। या बहम तो छोड़ दिए। बहम कोन्या बावली, बहम भी साच लाए है। और वो भी मार कम है थे मारते, अक इस घर में दो नौकर रहे हैं, सारा काम आप हैंडल कर लेंगे वे, तमने कुछ करण की जरूरत ना है। करवा लियो, बस हो तो घर में, करवा लियो, हिम्मत हो तो। कोई ना, वो तो माँ करवावेगी। क्यों मुस्कान? कोई बात ना। इब तो आप आगा आगा करेगी। वो तो देख अरे लेंगे। चा तै मैं तेरे मांजोड़ भगोणे में पीऊंगी। आ जाए। जिस तरह तम हो ना इस घर की बहू, उस तरह मैं हूँ। अर यो बहम काट दियो अक मैं थारा काम करूंगी। थारे तै बड्डी हूँ, मैं ना करूँ काम, तमने ही करना पड़ेगा काम इब। के है इसके भीतर, साफ करना माँ। पड़ेगा। हाँ। तू तो न्यू कह थी इस घर में दो नौकर रह हैं अर वे आपे सारा काम हैंडल कर लेंगे अर तम कुछ ना करियो। हाँ। वा महाराणी नाटगी बर्तन मांजण ने। के कही? नाटगी वा बर्तन मांजण ने, न्यू बोली, मैं कोन्या करूँ, थारे दो हाथ दे रखे हैं राम नै अर तम्मे करो। उसकी इतनी हिम्मत होगी? अरे वो तो नौकरानी है अर थम तो मालकिन हो इस घर की। अरे वो काम नै नाटगी थारे नै। कोई बात कोनी। बेबे गेल्या जबान और लड़ावे वा। धरे क्यों ना ओड़े सोले उसके? थम बेहूदी लिकड़ी इसका मतलब तै। धरती तो माँ इबे तू ए अच्छी लागेगी, इबे हम अच्छी ना लागां। और वो भी म्हारे तै तो बड्डी ए है, पर तू उसने समझा दे। क्या नाम की बड्डी है? मैं उस छोरे नै अपना बेटा कोना मानती, अर ना मैं उसनै अपनी बहू मानती, तो बड्डी क्यां में होगी? बात तो खत्म होगी सारी की सारी आड़े। तो अर थारे तै समझाई थी ना, अक वे नौकर हैं दोनों के दोनों, फिर भी थारे समझ में ना आती। अरे नौकरां आला व्यवहार होगा उसके गेल्या। म्हारे तो समझ में आ रही है माँ, पर समझ में उसके ना आ रही। वा खुद नै मालकिन समझे है इस घर की। एक बार उसने तू समझा दे सुथरी तरियां, अर पाछे तो हम आप देख लेंगे। अरे मैं तो नू सोचूं थी, अक दो दो बहू आगी घर में, इब आप लपेट लेंगे उसने, पर इब भी मैं महारानी बनकर ना और उसका चाम तारूंगी, तो क्या अच्छा लगेगा के? कोई ना माँ, बस इब की बार तू देख ले, आगे तो हम आप देख लेंगे हमने के करना है। ठीक सै, कोई बात ना, इब तो वा मन्ने संभालनी पड़ेगी, पर आगे तै मेरे ती कुछ भी कहण नहीं आ जाओगी दोनों की दोनों, बता दिए, सब किमे थारे हवाले है, अर वा भी। ठीक सै माँ, उसने आप देख लेंगे इब हम। सै कित वा महारानी इब? रसोई में ही है। बाहर कर। के हो गया माँ? क्या हो गया? अरे मैं बताऊंगी क्या हो गया। तन्ने नहीं बेरा, तन्ने करया के है इस घर में? तो किमे बात भी होगी माँ? अरे बात सारी मैं बता दूंगी तन्ने, तो कुछ करया भी कोनी इसका मतलब। अरे दोनों बहू आई तेरे धोरे, अक यो काम कर दे, झाड़ू तन्ने काढनी घर में, पोछा तन्ने मारना, अर उनके हाथां की मेहंदी भी ना उतरी थी, वे काम करेंगी के वे? हैं? काम करेंगी के वे? तो माँ, घर में तो वे भी रहवे हैं, खावे तो वे भी हैं, बराबर का काम भी करना चाहिए उन्हें। जबान लड़ाओगी मेरे आगे? जबान लड़ाओगी? तन्ने अपनी औकात ना बेरा के इस घर में सै के तेरी, हैं? नौकरानी समझूं मैं तन्ने, खाली नौकरानी। बहू बनण के तो इस घर में तू सपने मत ना लेवे। माँ, एक बात बता, हम सौतेले हैं तो म्हारा के कसूर है इसमें? अरे कसूर तेरा नहीं, तेरे धणी का है। अर भुगतण तो तू गैल रहोगी तो भरेगी। काम नू वो करेगा घर के, अर नू तू करेगी। अर जब तै वो इस घर में पैदा होया ना, मनहूसियत फैला रखी है, मनहूसियत। माँ, वो क्यों बोलण लाग रही है? उनके तो कर्म माड़े थे, जो उनके न्यू हो गया, ना तो कौन बालक है। हाँ, कर्मां की मैनेजर, कान खोल के बात सुन ले, बात घुमाण की मेरे आगे जरूरत कोनी है। अर सुन, इस घर के सारे काम छोटे तै बड्डे तू करेगी, वे दोनों बहू कुछ भी नहीं करेंगी। और जो भी वे ऑर्डर देंगी, जो भी उन्हें खाणा पीणा है, बणा के देगी। और जै थोड़ी सी भी ना नुकुर कर दी ना, आड़े गाड़ दूंगी। समझ में आ गई? मतलब, नू कहना चाहवे है, अक जो तेरे बेटे हैं, तेरे वे अच्छे लागे हैं, और तो नू ए है, जे इतने बेकार लागां, तो घर तै काढ दे माँ। अरे मैं तो बहुत पहले काढ दूं, तो तेरा सुसरा है ना, यो ना मानता। ठीक? तो माँ, तन्ने भी तो बेरा है, जितना हक उनका, उन तै फालतू मेरा भी है। क्या हक तेरा? अच्छा, सारी बात तो इब समझ में आ गई ना, खुलासा कर दिया तन्ने। तू तो हकती पड़ी आड़े, इसका मतलब क्या नाम का हक है? के करके छोड़ राख्या है थमने? ब्याही कोनी आ रही माँ इस घर में मैं। फिर ब्याही आ रही है तो? ब्याही वे दोनों इस घर में आ रही हैं। तो माँ, वे तो इब आए हैं, मन्ने कै साल हो गए, सारा का धंधा फूकूं मैं। फिर फूकेगी। तू क्या चाहवै, मैं करूं धंधा घर में, हैं? मन्ने तो और तू क्या चाहवै, वे दोनों करेंगी? तू महारानी बन जाएगी इस घर में इब। तेरी औकात वाए है जो थी। यो आंखां नै ना काढ कर गोटी खेल जाएंगी। सुन गई होगी ना, सारा काम तू करेगी। हरामजादी, हरामखोर। के बात होगी? क्यां तै रोवै है? हैं? अपने कर्मां नै रोऊं, और क्यों रोऊं थी? के बात हुई, बता दे। आज माँ नै मेरे गेल हाथापाई करी और फेर थप्पड़ मारे। माँ नै थप्पड़ मारे हैं? बापू तै बात करनी ए पड़ेगी। और सिर्फ आपनै बेरा किस खातर? काम खातर। मैं काम ना करती के? सारा तो काम करण लाग रही। घर में भी तो आ रही है, रहवै भी तो इस घर में। और सिर्फ बात के थी कि बर्तन ना धोए मन्नै, और सारा काम कर दिया था, सिर्फ बर्तन बर्तन रह गए थे, और उससे माँ नै मारे, और वे भी इतनी सुणा के चली गई मन्नै। पहले तो तू चुप हो यार, मन्नै ना लागता माँ कदे इसा कर सकै है। उन बहुआं नै कही होगी पक्का। सच बता, उननै कही है ना? मन्नै ना बेरा अक माँ तै उननै के कही है, के नी, लेकिन माँ आई और आंदे मेरै मारण लागी। और नू भी बोली, "तू इस घर की बहू ना है, नौकरानी है, सौतेले हो तुम, सौतेले। महारानी मत बणो इस घर में।" इब तो सर तै ऊपर पाणी जा लिया, बात करनी ए पड़ेगी। बाबू तै बात करूंगा मैं। श्याणा। हाँ। आपां एक काम करां हां, आपां इस घर तै लिकड़ ए चालां हां। मैं बात कर ल्यूं, यो लास्ट का ऑप्शन है यार, यो अपणा घर है, कित छोड़ के जावांगे? कोई बात नहीं, ठीक सै, मैं माँ तै बात करूंगा जाके, समझाऊंगा, मान गई तो ठीक सै, ना तो घर छोड़ देंगे। के बात करोगे तम, किमे बोलोगे? अर फेर तमनै उल्टे बोलेंगे, उल्टे जवाब आवैंगे उनके। अर नू देखो ना, आपां इनके बारे में कितनी सोचां हां, लेकिन अपणे बारे में कोई भी ना सोचता। कुत्ते जितनी भी कदर कोनी, जो कुत्ता हो ना, उनकी बेहतर कदर बाजै अपणे तै। पहले तो मैं नू मान्या करता कि माँ भी मेरी मेर ले है, लेकिन इब मन्नै डाउट हो पूरा, माँ कोनी मेर लेती। अपणी तो कोई भी मेर ना लेता। मेरा जी तो इसा करै है अक किते जाके मर जावां, सारी कहाणी ही खत्म हो जाएगी। दुख तो अपणा ही हो रहा है इस घर में सारां नै। तू पागल हो रही के? इतना गलत कदम उठाओगी के? मैं बात करूंगा, ठीक है? इब रो मन्या, चुप हो जा। तू बैठ गई, दो घूंट चा की क्यों बणा ल्या ना? तेरे क्यों आग लाग जा जब मैं बैठ जाऊं तो, हैं? साबत दिन धंधा पीटते हांडे जाऊं के? नुआ चाहो के? तन्नै बेरा कै बज रहे सैं? 4 बज रहे सैं, चा का टेम हो लिया। फिर हो लिया तो बणा देंगी बहू, पी लिए फिर। तो फिर कह दे ना, बहुआं नै मैं कहूँ के? बहुआं नै बेरा है अक इस टाइम पे म्हारा सुसरा आया करै, तो वे चा बणा के ते ल्या के दिया करै ना, ते बाग बोलण की तो जरूरत कोन्या। ठीक सै, तू मान्नै तो आज कोनी, ल्याऊंगी जी, ल्या दी। माँ, ये तेरी अच्छी बात सै के? के कर दिया रे मन्नै? के ना करया तन्नै? क्यूँ मेरे बहू के गेल्या लाग रही सै? मेरे तै कह ले जो तन्नै कहणा है, ठीक? बर्दाश्त। अरे क्यों मारण लाग रही छोरे कै? बोल आगै, के बर्दाश्त तै बाहर हो ली तेरे? बापू, समझा दे माँ नै। तू बाहर हो रहा है, यो के समझाओगा मन्नै? अरे सुण तो ले छोरे की। के सुणना है? आज यो बहू का गुलाम हो रहा है। मैं बहू का गुलाम? बता तू, फेर कर तू, अक यो सौतेला ना मान्या कर तू, इसनै अपणा बेटा मानै। अरे यो रांड का गुलाम, मैं इसनै अपणा मान ल्यूं के? तो के कहण रहा तू, बहू कै मार दी, बताओ सै, या अच्छी बात सै के? बाबू, आज तै मैं कुछ नहीं बोल्या हूँ, लेकिन इब नहीं बर्दाश्त करूंगा मैं, ठीक है? के करेगा? घेटी में गूंठा देगा म्हारै, हैं? जहर घोल कै प्याओगा कि मिक्सी में पीसेगा हमनै? के करेगा? मैं कुछ ना करूँ माँ, ठीक है? घणा तै घणा मैं घर छोड़ के चल जाऊंगा। हाँ तो जा, आज तै पहला चला जाणा चाहिए था। जब तन्नै नू बेरा है मेरी बहू की कदर कोन्या, मेरी इस घर में कदर कोन्या, तो चला जाता। मन्नै हाथ पाँव जोड़ कर तू आड़ै घर में ना राख रहा क्या? देख लिया बाबू, माँ तो चाहवै नू मैं लिकड़ जाऊं आड़ै तै। ये तो चाहवै सैं तो छोटी छोटी बात पर घर थोड़ी छोड़ दिया करै। अर स्याणी समझाणे के कई तरीके हो सैं, मारणा जरूरी सै? अरे सीधा आके नै यो सिर पर चढ़ गया मेरे, और मैं इसनै समझाऊंगी, हैं? और यो भी बाट देखे कि मैं तन्नै समझाऊं। माँ कह तो मान जाइए, कह मैं घर छोड़ के जाऊं, सीधी बात। तू चल्या जा, मन्ना मेरा हाथ ठवावै दोबारा, बताऊं। बेटा, ठीक सै बाबू, मैं जाऊं घर छोड़ के। अरे सुण मनदीप। के सुणेगा वो, हैं? तू एक बात बता, तू आराम तै बता सकै सै, तू भी जमा पाड़नी कुत्ती की ढाल ना खाणा हो रही सै। ए, फालतू ना बोल ले। ठीक, तन्नै भी दिखा था किस तरह टड्डांता आवा था, मेरे सिर पर खड़ा होगा, मेरे तै दंगा लगा क्या वो, मेरे घर में खड़ा है वो। अरे तू उसकी बहू कै के मारै थी, तेरा के हिसाब सै बता मारण का? समझा सकै सै, या कोई बात हो तो छोरा नै कह, मन्नै कह, तू आपै चौधरण बणनी। समझाया उस ती जाया करै जो समझण की कोशिश करै। अरे तू एक बात बता, ये बहू आड़ै बैठाण ती ल्या रखी है के, हैं? अरे काम धंधा फूकण ती ल्या रखी है। अरे समझा दिया, बुझा दिया, अक यो काम तू करेगी, फेर ना करै, अर सिर पै बोलै, अक कोन्या करूं, तू कर लिए फेर। फेर ना तेरा कह्या मान्नै थी ना, छोरा नै कह, मन्नै कह। कह के देख रखी है, कोई फायदा ही नहीं। स्याणी, अच्छी बात कोनी तू करै, दो बात, दो और भी तो सैं, वो भी तो कर सकै, उनकै कोनी मार दी तैं। अच्छी अर भूंडी मैं अपने आप देख लूंगी, ठीक सै। तेरे चाय पीणी है ना, चाय ल्या के ना बहू ने धर दी है, पी ले बस। फिर नू कहा करे सै, गलत करे ना, सो सेती गलत ही होया करे है। अगर तू गलत करे ना, तो एक दिन पछताओगी, ले बता दी है तने। तू ना पछताया, हैं? मैं के पछताया? मैं कौन सा गलत काम करया है? बस रहण दे, हाथ जोड़ू हूँ। ठीक सै। दो घूंट चाय पी ले, बस। आओगी तेरे आगे। मन्ने के करना सै? कोई सी भी ना उठी है के? पूजा, ए खड़ी हो लो ने। कवाड़ भी खुले पड़े, फिर भी ना उठी, उठ ली के? आए, उठ लो ए। जा चाय बना दो कोई सी। के हो रहा है माँ? क्यों तड़के पहले चिल्लाण लाग रही है? चिल्लाऊं कड़े हूँ, मैं तो आराम ते कही है। अर बेटी, देखो, ये बात सै, थमने बेरा, वा तो घर तै जा ली। इब चाय बना लो, चाय। चाय बना ल्या? माँ, हमने ना आती माँ चाय बनानी। अर आवे चाहे ना आवे, तो माँ चाय तो तू भी बना के पी सके थी, अर हमने भी चाय बना के ठा देती। अरे बहू तो थम हो इस घर की, हैं? अब ब्याह के लेकर आ रही हूँ, तुम छोरे की बहू हो मेरे की। बुढ़ापे में थमने चाय प्याती अच्छी लागूंगी के? बुढ़ापे ने टूट ना रहे माँ तेरे, अच्छी खासी है इब तू हट्टी कट्टी। अर घर का काम तो कर ही सके माँ तू इब। अच्छा, थारी पूजा करूँ माड़े बैठा के ने, हैं? आरती तारूँ थारी दोनों की। तो फिर तू के चाहवे है? हम तेरी पूजा करें, हम तेरी आरती तारां? देख माँ, सबने प्रीति तो समझे ना, अक तेरे आगे आगे लागी रवांगी, हम वा ना हाँ, और हम ना करां तेरे आगे आगे काम। क्यों ना करोगी काम, हैं? बुढ़ापे में तो सासू की सेवा ही करया करें। अक सासू थारी सेवा करेगी बहुआं की। अर नू है भाई, काम थोड़ा बहुत मैं भी डगा लूं, थारे ऊपर सारा का सारा ना छोड़ूं। पर इब चाह तो थम प्याओगी बना के ने। तो अब चाह मैं बना के ने थमने प्याऊं? बुढ़ापा आण दे इब तू अपने आप में। जब हमने न्यू दिखेगा ना, हाँ, तेरे में बुढ़ापा आ रहा है, जब की जब देख लेंगे। पर इब बुढ़ापा आया ना है। जब थम नू सोचो ना कि मैं बूढ़ी हो जाएंगी और वो मेरे हाथ पाँव टूट जाएंगे, वो दिन की तो थम बाट ना देखो, ठीक? जा, चाय बना ले, किमे नी धरया बेटा भैंस भूस में, अपने चाय बना लो, थम भी पी लो और मन्ने प्या दो, तेरा सुसरा भी बाट देखे सै। सुसरा बाट देखे है ना माँ, तो तू ए बना के प्या सुसरे ने भी, और बने पीछे हमने भी आवाज लगा दिए, जब तक हम दोनों जनी ना ल्या हाँ, और आगे तो ना कहिए म्हारे तै काम की, ना वा करे और ना मैं करूँ। अच्छा, ठीक सै, वो ठीक कही है किसे ने, भूखे घर की जब छिक्के घर में आ जाया करे ना, आसमान में थूक बगाण लाग जाया करे वे। अर उनने नू नी बेरा, अक वो थूक उनके मुंह पे पड़या करे। कोई ना, वो तो देखी जागी। ऊपरां मुंह करके तो माँ तू भी थूक्या करती, तो थूकण तै पहला तन्ने भी सोची हो, अक वो थूक तेरे मुंह पे पड़ेगा उल्टा आके। जबान ने ना हलक में तै बाहर काढ़ कर अड़बेटा दे दूंगी, मेरे स्यामी चलावे ना। या तो न्यूए चालेगी माँ, और तेरे रोके तै या रुके भी कोन्या। चल मुस्कान, के सुणे है तू इसकी? इसकी तो फालतू बात है इसकी तरिया। चल बेबे, चलांगे अपने। चाय बणे पीछे रुक्का मार दिए। जरूर, मेरी दादी लागो थम, अक मेरी सासू लागो थम, ना प्याऊंगी, पीऊंगी अपने आप बना के ने। हरामजादी। भाई, एक बात तो सै, उसके जाण के बाद घर में कसूती शांति सी लागे। अरे, मैं न्यू कहूँ नू लागे है, इसा लागे है अपना स्वर्ग में साझा हो गया। एक नंबर की बात कह है, कति मौज हो रही है। के करा भाई? संजय। हाँ माँ। ठीक हो गया, दोनों आड़े पा गए मने। भाई, एक बात बता दो, मैं बुढ़ापे में काम करती अच्छी लागूंगी के थमने, हैं? क्या हो गया? के हो गया? अरे मैं नू कहूँ के ना होया, ये थमने भी नू बेरा है। मनदीप तो घर ते लिकड़ गया, लिकड़ गया। लिकड़ने जोगा था। हाँ, तो मैं भी कहूँ हूँ, ठीक हो गया, लिकड़ गया। पर इब एक बात बताओ ना दोनों जने। देख भाई, बुढ़ापे में मेरे ते तो काम बणे कोन्या, अर तेरी बहू चाह भी ना बना के प्या सकती के? कह दिया कर रे तेरली ने। भाई, मेरी बहू तो ने कहा, मेरे तै कोनी होवे काम। उसने तो पहले कह दी थी, अगर ब्याह करूंगी ना, तो काम बिल्कुल नहीं करूं मैं। अरे भट्ठा पे तो ठा के लेकर आ रहे हो, हैं? उड़े ईंट भी तो पाथ्या करती, इबे चाह भी ना बनावे। जद तो काम कोनी करती, पहले उन्ने इतना काम कराया, इब काम क्यों करेंगी वे? हाँ, तो वो खेत में मड्डी बनवा दे उनकी, के करेंगी काम करके ने? भाई, तू अपनी आली बहू तै क्यों कोनी कहंदा? बात तो म्हारे यार कर रहे है, जिसा उसका बना है। रहण दे, रहण दे तू, ठीक है? बहू के गुलाम है, कितना ना करती। तेरे समझ में नहीं आई माँ, मैं न्यू कहण लाग रहा, जिसा उसका बना है, वा करे है, और वा इतना ही करेगी, इस तै फालतू करे भी कोन्या। कदे न्यू उम्मीद ला रही हो, अक तेरे आगे पाछे सारा काम करेगी, तेरे पाँव पोंछेगी, तेरा सिर पोंछेगी, उस तै उम्मीद मत करिए। ना कोन्या उम्मीद रखूं मैं, ना उन तै न्यू कह दिए, मेरी घेटी में गूठा दे देंगी, और ना देंगी ना तो मैं दोनों की में दे दूंगी। आपे आ जाएगा तेरी में, जिसे तेरा लक्षण है। टाइम पड़ी पे सब कुछ होगा। अरे, मन्ने तो शक हो रहा है, तम मेरे जाम हो, हैं? अरे मन्ने देख, थारी बहू आई, मन्ने स्वागत करया उनका, थारा बाप कत्ती चौड़े में खिलाफ हो रहा था, अक इन्ने उल्टी काढ दे, उल्टी काढ दे। अरे या नौबत ल्या दी थमने, हैं? यो है सिला दिया तुमने मेरे प्यार का। राई का पहाड़ तो बनाओ ना माँ, सीधी बात या है, जितना उन पर बने है वह इतना ही काम करेंगी। इस तै फालतू अगर तन्ने करवाना है तो तू खुद कर लिया कर अपना काम। अरे मन्ने नू तो बता दे, घर में करे के है वे, हैं? छोटे तै बड्डा सारा मैं ही करती हांडू हूँ। तो इबे के तेरे टूट गए? अरे जब घरां थी तो वह करया करती प्रीति, ये तो क्यां के हाथ ना लगाऊं थी। अब ठीक सै। अरे कोनी लगावे, उनके तो कोमल कोमल हाथ सै। ठीक है माँ, अगर तन्ने इस घर में रहना है तो रह ले, ना जा सके है। हाँ तो फ्रेम बनवा दे उनके हाथ कटवा के ना, ठीक है? और दिन रात पूजा करे जाइए उनकी। कर लेंगे पूजा, म्हारी बहू सै, हम किमें भी करां। सही कह यो, कदे बहम हो। रहना है इस घर में तो सुथरे ढाल रह ले, टूक खा ले आराम तै, ना तो यो राह पड़्या, जा सके है, उन तै कहने की जरूरत नहीं है कुछ भी। किस तरह की बात कर रहा है तू आज? आज? हैं? तेरे लक्षण करवा रहे हैं। मैं माँ हूँ थारी। हाँ तो माँ है तो सिर में मूतेगी म्हारे, हैं? ये उम्मीद ना थी मन्ने थारे तै। अक मेरी औलाद मेरे स्यामी और मेरे खिलाफ खड़ी हो जाएगी, और वो भी इस घर में। अपना काम कर ले जाके, नौटंकी मत करे। माँ, इन बातां ने छोड़ दे, मेरा कसूता सर में दर्द हो रहा है, मेरे लिए एक कप चाय बना दे, वो भी अदरक वाली। तेरे ती के बनाना है? किम्मे नहीं बनाना, तू म्हारा भांडा छोड़ दे, आड़े तै चली जा। भाई, नू ना बोल्या करे, माँ है अपनी। हाँ, माँ है के? ये बहू अच्छी ना लगती इसने। अरे बहुआं तै किम्मे ना कहिए माँ, कदे फिर हमने कुछ करना पड़े। पूरा होक्का ठंडा करवा दिया होगा भाई आपका, है ना? और? मेरे तै तो बहुत बड़ी गलती होगी। मैं तो नुआ ना पहचान पाई अक औलाद कौन सी अच्छी और कौन सी बुरी है। जो मन्ने जाम राखे हैं, हमेशा उन पर भरोसा राख्या अक ये बुढ़ापे में मेरी सेवा करेंगे, सब कुछ करेंगे मेरा। और आज इनने मेरे ते आईना दिखा दिया। अब हम सां के? ये बेरा पाट गया तन्ने। अरे घणी समझाई थी, तू दो बात ना करे। अरे जो बढ़िया बहू थी, बढ़िया छोरा था, वो तो तन्ने घर तै काढ दिए। अरे यो अड़ंगा है ना, यो उरे राख लिया। इनके लक्षण तो मन्ने पहले ही दिखे थे, अक ये टूक कोन दें। आज ये घर तै काढण आले हो गए। वो कड़े सैं, बुला, घर तै तो मैं काढूंगा उन्हें अर बेदखल करूंगा। मेरे ते तो कह दी स्याणा, अब घर तै चली जा, हम ना लिकड़ां आड़े तै। किस तरह चली जा? घर में तू आई थी पहली, अक वे आए थे? ओए संजय, युवराज, राव, वो कड़े सै, बोल ना। बाबू। बोल उसने, कड़े हो। संजय भाई। हाँ। बुला बाबू। घणे लाट साहब हो गए के तम ही? क्या हो गया? अब तेरी माँ ने घर तै काढोगे? हाँ, तो काम करेगी तो इसलिए कढाएगी। अच्छा, दोनों बेदखल सो आज तै, और इस घर तै लिकड़ लो, एड़ियां थूक लाओ और रिपट जाओ। क्या बोलण लग रहा बाबू तू? हाँ, मैं सब किमे बोलण लाग रहा सूं। जमीन, धरती, मकान मेरे नाम सै, समझ गया? और बेदखल करूंगा तमने तड़के कोर्ट में जाके। ना बाबू, गलती होगी म्हारी, हाथ जोड़े हैं, माफ कर दे। कोई माफ कोनी, मेरे पायां में गंगा कोनी बहंदी, समझ गया? हाँ, समझाओ ना बाबू ने। चुप रह तू। थोड़ी देर पहले जो बात कही थी ना, उन बातां ने दिमाग में बिठा के ना सोच। अर तन्ने मेरे ते के कही थी, के कहा था तू? अक इस घर तै लिकड़ जा, हैं? मेरी बहू तो कुछ काम ना करे, आगे पाछे तू सेवा करती हांडेगी। अर आपकी माँ ने भी कोई नू कहा करे के? माँ, म्हारे तै गलती होगी। इनका धक्के मार दे, ना मैं मारूंगा धक्के, अरे पुलिस बुलाऊंगा। गलती होगी। परे हो ले। अपने बन्नो ने लेकर, लेकर। मैं इनको कुछ, चले जाओ उरे तै। तम बेटे कहण का लायक ए कोनी। हाँ तो चले जाएंगे, थारे को सा टुकड़ा पड़ा, हम करके खा सके हैं। हाँ तो चले जाओ, कमा के खा के दिखाओ हमने और बसा के दिखाओ, जब बेरा लागेगा थमने। खा लेंगे तो, आज तो थारी म्हारी राम राम। अरे जा ने, कमाऊ देख्या इसा, राम राम आले आए सैं। स्याणा, ये तो लिकड़ गए। इब जो इस घर का असली चिराग है, उसने घरां बुला ले। संदीप धोरे फोन कर दे। ठीक है स्याणी, उस बिना तो मेरा भी जी कोन लाग रहा। मैं तो बस बताइए कोनी, क्यों तू इनके मुंह में पड़ रही थी, मैं मेरी तो सुणे कोनी। चलो, आज तेरी आँख खुल गई, यो भी ठीक हो गया। ये तो औलाद के नाम पर कलंक थे, कलंक। हेलो।